बाजू में हरा चूड़ी पहने सावन में। हरा रंग के चूड़ी बहुत झन मन पहनथे संगवारी हो, मैं बताहूँ, ठीक है? आज जे लिस बिचारी। काय रहिस, थोड़ा निकल के रहिस। ये देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तो स्वागत है आप मन के ए हमारे एक नया व्लॉग में संगवारी। और संगवारी हो, अभी व्लॉग के चालू मैं अभी 8 बजे करत हव संगवारी हो, 8:15 हो गए हवे। और चलो फिर बने रहो वीडियो में, और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो। और जेन जेन मन मोर चैनल में नवा हो, ते मन चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो, ठीक है। तो चलो मैं हम दिखात हव। खाना पीना बना रहे हो संगवारी हो, तो मैं दिखात हव का बना हो तेला, ठीक है। संगवारी हो, देखो, एदे आलू बरी के सब्जी बना हा, अउ एती ए तरफ में भात, एदे भात साग मोर बन गए हवे। गैस में बना हो आज, आज चूल्हा में नहीं बनाए। तो देखो संगवारी हो, परी के का हश्र करे पूरा, एदे पूरा राख माटी लेती तेती बिछे हे, एदे टाकलू राम ह। अउ आज एल बनिए ले पहिना दे हो संगवारी हो। पानी गिरत रही संगवारी हो, ते में सब्बो एकर कपड़ा पूरा भीगे, पूरा कच्चा हवे। तेकर सेती बनी ला पहिने ठंडा म घलो। ये देखो संगवारी हो, पूरा कपड़ा मन परी के सुखाए, पूरा डंगनी भर गे हेवे। ये दे, ए तरफ आधा हवे। अउ पंखा ल बंद कर दे हो। अरे, फोन में गोठियात रहे। पंखा चलही त हवा में सुखाही के इंचे रूम में लाग बगरा दे हो संगवारी। पूरा ड्रेस मन ओकर पूरा कपड़ा मन ह सब हवा ही मेरा। ये दे इसने घूमत बनियान में। अउ पानी गिरे त जुड़ जुड़ हवा चलत, ठंडा लगत ना, तेकर सेती संगवारी हो। अउ संगवारी हो, ए मेर परछी में लाइट नहीं रहिस, ऊपर में रहिस, ओ जगह देखा, ओ वाले ऊपर में वो जो दिखत ते लाइट हरे संगवारी हो। पानी गिरिस ना, त ओहा एकदम पता नहीं कैसे हो गए, पर लिप लिप करके पूरा बुझाइच गे ओहा। त हमन ह जैसे तैसे एडजस्ट करके नया लाइट एमे फिट करे हवन, अउ रहिस हवे एक्स्ट्रा लाइट, तेला यहाँ से एमे लगा के ये वायर लेके इंचे हमन ह जोड़े जाड़े हन। ये दे कल पूरा एमे व्यवस्था बना हवन, तेकर वजह से ये मेरा पूरा मस्त अच्छा सब खाना वाना बनाहूँ ना, ते में अच्छा रोशनी। वीडियो बनाए बर घलो मोर थोड़ा सरलता हो जाही, काबर कि सामने कैमरा करके मोर बर बनात नहीं बनत रहिस ने, अगर खाना वाना बनावा त मैं ह, तो बोलते रहे कि एक ठन लाइट सामने में लगा देते जी, ऐसे करके। काबर कि पीछे कैमरा करके बना सकत रहे, काबर कि मोबाइल में टॉर्च जल जथे, अउ सामने बर, सामने में लाइट नहीं ना कैमरा में, त सामने फेस दिखाए बर थोड़ा दिक्कत होत रहिस हवे। त बस वही संगवारी अब होगे। अब सुबह उठथन ना तो फिर ये ऐसे चले में दिक्कत होथे, थोड़ा एकदम झुक गे ना, ये दे एकदम सीढ़ी एकदम थोड़ा से तो हाथे च ऊपर में, त एला हमन ह सब उठथन तने में ऐसे गुरमेट के रख देथन, छोड़ देथन। ठीक है संगवारी, तो चलो आप मन ला कुछ नया यूनिक दिखात हव, ठीक है। त संगवारी हो, अभी चलत हे सावन के महीना, अउ उपास तो मैं नहीं रहा संगवारी हो, तभो ले पाँच सोमवार के बीच में एक सोमवार के मैं हा, मतलब शिवलिंग में दूध चढ़ाए बर, आरती करे बर जाहूँ। अब देखो संगवारी, आज जे मैं हरा चूड़ी पहिने सावन में, हरा रंग के चूड़ी बहुत झन मन पहिनथे संगवारी हो, त बस ये दे कम असन पहिने हो, पर पहिने हो संगवारी हो, महू ह कैसे दिखत कमेंट में बताओ, ठीक है। आज जे लिस बिचारी आज जे ले हम बाजार गे रहे ना संगवारी हो, आज सकरी बाजार ही से गांव बाजार, तो वहीं गे रहे अउ ला के तुरंत पहिन ले हूँ। काबर कि सावन में बहुत झन मन पहिनथे ऐसे करके, त बहुत शौक लगिस हे। वैसे एको साल तो इसने नहीं करे हाँ, पर ए दरी शौक लगिस हे त पहिने हव हरा रंग के चूड़ी, ठीक है। अउ संगवारी हो, एला बोलत हे हाँ यूनिक कह के, बेचारा पूरा मोबाइल मोर मयारू के पति देव के है, पूरा मोबाइल है, स्क्रीन एको कन कामे नहीं करत रही संगवारी हो, एकदम बहुत परेशानी झेले पड़त रहिस, काबर कि एकर काम भी ज़्यादातर मोबाइल के माध्यम से ही होथे ना, ते वजह से त अभी नया मोबाइल ले के अभी एम नहीं है, बजट नहीं है। बजट नहीं है, अभी थोड़ा बने नहीं है, तो यही ला बनवा के काम चलाबो इसे करके। बस एकर कॉम्बो नया लगवाइस हवे और जेकर से स्मूथ हो जाथे, मस्त अच्छा काम करथे। तो एला खोलत हव संगवारी हो, ठीक है, दिखात हव। एला देख ना, एला देख ना। ए दे, दे, रबड़, चल पकड़। काय मुंह खाए बेटा, ये कहा रे रे? काला देख तो केरछा मतलब पूरा खाए हे तो लइका ह। हमें खाना बनात रहे ना संगवारी हो, त ये पूरा बिछे ना राख वाख लो देखा है ना। के ठा दांत आए बेटा तो? हाँ, ये 42 में आ गए। संगवारी हो, त सबो लबड़ मन ला निकाल लेथो। अउ एकदम ऐसे लगथे जैसे नया मोबाइल ऐसे खोलथे नहीं ना, त ऐसने वाली फीलिंग होवत हे। त मैं चिपकाए रहिस, थोड़ा निकल गे रहिस। ये देखो मेरा न्यू मोबाइल हो गया ना, एकदम नया नया चकचक ले शाइन करत ना, एक नंबर। और टच स्क्रीन भी अच्छा, एक नंबर काम करत हे दे थोड़ा थोड़ा में, वरना एको कन कामेच नहीं करत रहिस हे। और गार्ड वार्ड भी लगवाइस, पूरा एकदम चड़क गे रहिस ना एकर पूरा शैतानी में। गार्ड नहीं लगे संगवारी हो अभी। नहीं लगे? कहाँ लगे अभी? अरे, कॉम्बो बस है। लगे, कैसे लगे? ना जी। देख ले, आगू आवत हे, आगू में। लगवा लेबे तो। लगाहूँ ना। हाँ, तो देखो संगवारी हो, ये दे मोबाइल अब बने काम करिस हे। अभी काम चलाऊ बस कॉम्बो लगवा के करत हन, ओकर बाद जल्द ही न्यू मोबाइल। न्यू मोबाइल लेंगे पति देव के लिए। अब मोर मोबाइल का भी कुछ नहीं होए, बस तो संगवारी हो, मोर मोबाइल अभी कहीं नहीं होए, गार्ड बस ये होए। और सब एकरे कमाल हरे, सब ला ही पटक पटक के पूरा फोड़ डरे हवे। अभी वीडियो बनाते करे नहीं दिखा देते। और ये मोबाइल कम प्राइस में बन गई, एती बर सस्ता में। हर तरफ वैसने रहिथे, पर बन गई, ठीक है। हाँ, एकर कवर ला लगा लगे। अउ संगवारी हो, हमन मोबाइल बनवाए ल गे रहेन, सेती ना ये इमरजेंसी लाइट लाए हवन संगवारी, वो अभी लगे होते होते खा जी वो मतलब। वो दे। लाइन बुताही तहन टप ले चालू हो जाथे वो। हाँ, जस्ट लाइट गोल होथे, मतलब लाइन बंद हो जाथे, तब बोल ना वहाँ कम कम ही जल वोल्टेज में पर जलथे ना जी। 9 वाट के हरे, 9 वाट। हाँ, 9 वाट के हरे हे। ये दे, सेम ये सब है, इसमें ये। गॉडजिला पिक्चर में नहीं रहिथे, लड़की, ते ऐसे पट्टी नहीं बांधे रहिथे, ते इसने टाइप में दिखा ना। वो देख, उधर देख, उधर देख, उधर। मस्त। दे बेटा, दे रख दे। नहीं पहने ना, खून जम जाथे। रपट हवय दे। एक कनिक में चीर दी। चलाए में बने दी, कम से कम 10-12 दिन ला प्रॉब्लम करिस हे। ज्यादा भी रिस का? हाँ, महीना भर हो गे रिस कुछ। महीना भर ला ज्यादा ये है कर देथे ना, परी हा एकदम। चाप देथे संगवारी हो, पटक देथे नहीं तो। एकदम गाना सुनथे संगवारी हो, छत्तीसगढ़ी गाना सुनथे एकदम। ढिसुम, ढिसुम, ढिसुम। अब चलाहूँ, रोज चलाहूँ। का चलाबे? अच्छा, हाँ। अउ चार्जिंग प्रॉब्लम भी रही संगवारी हो, ओकर यही करवाइसे। ए मेर के साकेत ला चेंज करवाइसे। अब चघत हेवे वरना के दिन बताए, एक दिन घलो बतावे फुल चार्जिंग होए बर संगवारी हो। अउ पूरा एक दिन 1 डे अउ 19 मिनट दिखा रहिस एक दिन तो। हाँ, अउ पूरा चार्जिंग में छोड़ देते ना, उसने चार्जिंग ही करा देती। 4 दिन घलो बता देती। हाँ, संगवारी हो, त चघते नहीं रहिस हवे। हाँ। नया केबल ला घलो लगा के देख रहे, ओकर बाद पुराना केबल में घलो चघा के देखे, चघते नहीं रहिस हवे। अब मोर तो चौड़ा पिन वाले हरे, त मोर में नहीं बनत रहिस हे। त बाकी पुराना चार्जर में अभी चघात हस का ना? हाँ। पुराना चार्जर में अभी अच्छा चघात हवे, उही में चघावत हवे। ये देख, स्विच ऑफ कर दी, देख, बटन ले दबा के। Switch off. हाँ? बहुत मस्ती करथे संगवारी हो। ए दिखत हे छोटे, फेर है शैतान। टाइप का, बड़ है हरामी टाइप का। देखत हस? मोबाइल ला पटक दिस, अतना खुश होके।